तनी पतरा देखी ए बाबा तनी पतरा देखी भतरा आई कि न होली में। ए बाबा तनी पतरा देखी भतरा आई कि न होली में। कहीं तो दाली चावला काले आई भारी समस्या बतनी सुलझाई। कहीं तो दाली चावला काले आई भारी समस्या बतनी सुलझाई। पैसा ले ले बानी चोली में। ए बाबा तनी पतरा देखी ए बाबा तनी पतरा देखी भतरा आई कि न होली में। ए बाबा तनी पतरा देखी भतरा आई कि न होली में। मिक्स बाय अमन रिकॉर्डिंग स्टूडियो उर्रा बाजार। जब से जिया पजाई नहीं आवेला ओंघाई सपना में पागल आई बाबा हो। होई देखी हमर हाथ तनी बुझी हमर बात तनी कदी ना भलाई बाबा हो। कहवा बाटे मजनुआ बताई इहे से बाबा कोनो मंत्र चलाई। कहवा बाटे मजनुआ बताई इहे से बाबा कोनो मंत्र चलाई। धोली ना होई आलू झोली में। ए बाबा तनी पतरा देखी ए बाबा तनी पतरा देखी भतरा आई कि न होली में। ए बाबा तनी पतरा देखी भतरा आई कि न होली में। होली में हिले लगे चार पाई जब ले लिया अंगड़ाई कोनो दे दी दवाई बाबा हो। राइटर रवि कैले बड़े गड़बड़ रहा जन के बुलाई बाबा हो। कहल गोविंद बारू गदराइल तब सुनील घर नहीं आइल। कहल गोविंद बारू गदराइल तब संतोष घर नहीं आइल। रहल पुअवन के टोली में। ए बाबा तनी पतरा देखी ए बाबा तनी पतरा देखी भतरा आई कि न होली में। ए बाबा